विशुद्ध ज्ञान रूपाय प्रेमदेवाय ते नमः। ओम आचम्य कीर्तन తీసుకోండి అందరూ। ओम आचम्य ओस्तु प्रक्षाय ओम आचम्य ओम केशवाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम माधवाय स्वाहा ओम गोविंदाय नमः। ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोग्याय नमः नरसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः। ओम उपेन्द्राय नमः हरे नमः श्रीकृष्णाय ओम हरे नमः श्रीकृष्णाय श्रीकृष्ण परब्रह्मणे नमः श्रीरामतारक परब्रह्मणे नमः श्री वेंकटेश परब्रह्मणे नमः ओम श्री सदाशिवाय नमः ओम श्री सद्गुरुभ्यो नमो नमः। आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि सिद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ फल सिद्ध्यर्थं तापत्रय दुःख निवारण सिद्ध्यर्थं मम शरीरे समस्त रोग पीड़ा ग्रह निवारण सिद्ध्यर्थं मम गृहे धन धान्य वस्तु वाहन कांचनादि सिद्ध्यर्थं मम कुमारस्य कुमारिकस्य सकल विद्या पारंगता योग्यता सिद्ध्यर्थं। ओ शिवे नमः चात्वा गिरिसाच्चा वदामसे यथा रसा सर्वमिज्जगदस्मकं सुमनासतु स्वाहा। ओ अद्य वोचति वक्ता प्रथमो दैवो पिशको हेकुञ्च सर्वान् चम्बयन् सर्वायाति अददान्यः स्वाहा। ओ असोयस्ताम्रोरुणौत बभ्रो सुमङ्गलः ये च मागं रुद्राभितो दिक्षो सदा सहस्रसो वै साकं येडयीमहे स्वाहा। ओ नमो भुवन्तये वारिवस्पृताय औषधीनां पतये नमः स्वाहा। ओ नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्नीनां पतये नमः स्वाहा। ओ नमः कृष्णवीताय दावते हस्तानां पतये नमः स्वाहा। ओ नमः सहमानाय निव्याधिना व्याधिनीनां पतये नमः स्वाहा। ओ नमः ककुबाय निसंगिने सेनानां पतये नमः स्वाहा। ओ नमो निसंगिनाय शुतिमते तस्कराणां पतये नमः स्वाहा। ओ नमो भगवते श्री प्रेमानंद यतीन्द्राय नमः स्वाहा। ओ नमो भगवते श्री प्रेमानंद यतीन्द्राय नमः स्वाहा। ओम श्री प्रेमानंद स्वामी परब्रह्मणे नमः स्वाहा। ओम श्री शिवस्वरूपाय नमः स्वाहा। ओम श्री शिवकृपापात्राय नमः स्वाहा। ओ सुज्ञानाम्बुधि विहाराय नमः स्वाहा। ओ अखंड ब्रह्मचारिणे नमः स्वाहा। ओ वर्णाश्रम धर्म प्रबोधकाय नमः स्वाहा। ओम भुक्ति मुक्ति प्रदायकाय नमः स्वाहा। ओ शिष्योपनिरताय नमः स्वाहा। ओम भक्ताभीष्ट प्रदायकाय नमः स्वाहा। ओम तेलंगाना वन संजाताय नमः स्वाहा। ओम ब्रह्मानंद प्रदायकाय नमः स्वाहा। ओ तमो गुण निवारकाय नमः स्वाहा। ओ पुण्यशीलाय नमः स्वाहा। ओ तपोरासये नमः स्वाहा। ओ निरांतकाय नमः स्वाहा। ओ निरहंकाराय नमः स्वाहा। ओम पालकोंड विहाराय नमः स्वाहा। ओम पाप पंक निवारणाय नमः स्वाहा। ओ जीवकारुण्यव्रताय नमः स्वाहा। ओम कलिकल्मषनाशाय नमः स्वाहा। ओ शिष्य सन्मार्गवटवे नमः स्वाहा। ओ ईश्वरस्वरूपाय नमः स्वाहा। ओ महापुरुषाय नमः स्वाहा। ओ निस्संगाय नमः स्वाहा। ओ निर्मलात्मकाय नमः स्वाहा। ओ महातेजसे नमः स्वाहा। ओम भगवते नमः स्वाहा। ओ वैराग्य निरताय नमः स्वाहा। ओ संसारार्णवतारकाय नमः स्वाहा। ओ प्रसन्न वदनाम्भोजाय नमः स्वाहा। ओ प्रसन्न ओ मौनव्रताय नमः स्वाहा। ओ क्षमाकरव्रताय नमः स्वाहा। ओ चिदानंदाय नमः स्वाहा। ओ अमानुष चरित्राय नमः स्वाहा। ओ विशाल कीर्तये नमः स्वाहा। ओम नैष्टिक ब्रह्मचारिणे नमः स्वाहा। ओम सनातन धर्म समाज व्यवस्थापकाय नमः स्वाहा। ओम श्री प्रेमानंद स्वामी तपोवनाश्रम संस्थापकाय नमः स्वाहा। ओम श्री पापाग्नि तीर्थ संसेविने नमः स्वाहा। ओम श्री पापाग्नि तीर परम पवित्र तपोवन विहाराय नमः स्वाहा। ओम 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 श्री सनातन धर्म प्रबोधकाय नमः स्वाहा। ओ
అహింసా పరిపాలకాయ నమః స్వాహ ఓం సౌరమశిల గండి క్షేత్ర కొండ గుహ ప్రవేశాయ నమః స్వాహ ఓం దురిత భంజనాయ నమః స్వాహ ఓం జ్ఞాన నేత్రాయ నమః స్వాహ ఓం బహుశిష్య సమన్వితాయ నమః స్వాహ ఓం ధర్మ ప్రియాయ నమః స్వాహ ఓం ధర్మాత్మనే నమః స్వాహ ఓం ధర్మశాస్త్ర సమ్మతాయ నమః స్వాహ ఓం గుణాతీతాయ నమః స్వాహ ఓం ధర్మసేతవే నమః స్వాహ ఓం లోకోద్ధర తత్పరాయ నమః స్వాహ ఓం ఉమామహేశ్వర చరణార్చితాయ నమః స్వాహ ఓం జగద్గురవే నమః స్వాహ ఓం శరణాగత భక్తవత్సలాయ నమః స్వాహ ఓం తేజోపుంజాయ నమః స్వాహ ఓం ఊర్ధరేతసే నమః స్వాహ ఓం గుహాశయాయ నమః స్వాహ ఓం జన్మ జరా మృత్యు నివారకాయ నమః స్వాహ ఓం అనంత శక్తయే నమః స్వాహ ఓం వేద వేదాంత వేద్యాయ నమః స్వాహ ఓం అమృతానందాయ నమః స్వాహ ఓం శ్రీ అఖండ బోధాయ నమః స్వాహ ఓం జటాధరాయ నమః స్వాహ ఓం సమాధికృతే నమః స్వాహ ఓం భక్త సేవ్యాయ నమః స్వాహ ఓం మృత్యుభయ నివారిణే నమః స్వాహ